काली होई। अरे सकाल बेला धक्का सुना दोपहर बेला गई है संध्या बेला लियो बहु छलिया को लेनी है बापे ना ही जन्म दिलो पर जखन छलिया जन्म हलो माँ छो ना घरे गंगा ते जल नाई को पोखरी एलो ढेव बाबा जखन हई नाई दिए छलिया को ले बहु चाँद मामा सूर्य मामा मामा सवार मामा चाँद मामा सूर्य मामा तादेर मामा के बा कृष्ण तो जगतेर गुरु कृष्ण गुरु के बा जल तो सब आई के धोआई जल के धोई के बा रसे तो सब आज जन्म निरस जन्मकार मायर पेटे सवार जन्म बाबार पेटे जन्मकार अरे आगे ते जन्मिलाम आमी तार परे ते दादा दादा होते होते आमी होये गेलाम बाबा आमार गुरु बाबा बाबार गुरुर गुरु के बा एई कथाटा बोलते पारले बोलबो बापेर बेटा पान खेयेछि पिछ फेलेछि दाँत करेछि छोला আমার বন্ধু নাম রেখেছে মুড়ি ভাজা খোলা আরে খেঁচা গম আরে জাগ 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 জাগির ঘিনা আরে বামনা বাতাস পুরি ইতিয়া বান্দা কোটাসু লক্ষ্মী চাঁদা দাজপুর ঝাঁটা খোগ মদনপুর আমার বাড়ি বিষয়পুর জল চাইলে দেবে গুড় যাদের বাড়ি চোহাটা মানুষ দেখলে করঠাটা যাদের বাড়ি কিন্নাহার মাংস খেয়ে ফেলনা হার যাদের বাড়ি পাকুর হাঁস জামাইয়ে দিয়ে আমারে হাত যাদের বাড়ি বাড়ি কুনি হাতে হাজা পাইয়ে কুনি যাদের বাড়ি বর্ধমান মুখে ঝোলা কান্দে পান যাদের বাড়ি কলকাতা পাইয়ে দিত মাথায় ছাতা।